बोलो बाबू तारसी दादे की। हाँ, थोड़ी हिम्मत करो। ताराचंद जी, वो थारो कैमरो है नी, घुमाओ देखणी, किता भगतों रा हाथ दरबार रे मायने ऊबा कर पणा जयकार किता लगाई है। सगळे दोनों हाथ उठा पणा दरबार रे मायने जयकार लगाणी है। बोलो सिद्ध श्री नखतबना की, बोलो धूणे रे श्याम की। जय हो, जय हो। देखो, बिना हलाया ओजे, ओजे नहीं। और थोड़ो थोड़ो विचार करता रहे ने, जय जयकार बठे होया करे जठे भगवान रो और देवी देवता रो गुणगान होवे। आज तो घरआळा लगता है, थोड़ी समय रे अनुसार ही जागरण रो आयोजन करियो है। कई दिन हुई गया मूंदणी होती कि म्हारी नखतबना री जोत होई, मगर बिल जरूर होई, इमें कोई भरोसो नहीं है। विश्वास राखे जणे बना री जोत होवे, जागण लागे, बिना विश्वास खेती को पाके नहीं। तो इतने भक्तों ने भेळा करिया आपों ने, और आज बहुत ही बड़ो त्योहार है, दीपावली रा रामा सामा है, तो विराजमान सगळा ने दियाळी रा म्हारे तरफ हूँ, म्हारी पूरी पार्टी री तरफ हूँ राम राम सा, राम राम सा, राम राम सा, म्हारे भैर जी री तरफ हूँ। क्योंकि चार मिले 64 खिले, और भाई बिशन की जोड़। तो राम राम एकर करे नी, जण हामलो चार बार करे, हसर करे जण भळे आठ बार मन करे कि यूं राम राम करां, लीलाड़ मन तीन हळ घात्यों बैर रे परियाई। जण भाई राम राम कोई को करे नी, मरने कनी चटियो पाड़ी हाँ। तो इर वास्ते आप पर विश्वास राखणो, दादे रो और बना रो जागरण सुणनो है, जितना भी मान भाव सूं पधारिया है। बोलो जगदम्बे मात की, बोलो कालूगढ़ धाम की। जय हो, जय हो। तो एक छावली माँ भगवती री है, बीरे बाद में दादे भभूता सिद्ध री जन्म कथा है, क्योंकि माँ कालूगढ़ रा बहुत ही पर्चा भारी है और विश्व प्रसिद्ध है। कालूगढ़ रे मायने माँ कालका जी रो मंदिर है। तो इर वास्ते मातेश्वरी रे ओरणे मायने बैठ सगती तू सामरथ भई रे। सगती तू सामरथ भई, तेरो अजब निरालो भेष। तेरे आगे झुक गए माँ ब्रह्मा विष्णु महेश। ठीक है। पहली बडेरा रीत होती कि छींक देतो नी जण आगे गांवतरो को करता नी। हम छींक दे नी जण हम को गैर गाते हमें। के मरने के नी हुकम तो की कोनी, भैर जी को होळो धांसो किया हो। भैर जी कहतो रो, मौसम रो बैराग है, गिरतो मौसम है जको। तो इतना दिन तो हुणियोड़ी ज होती, भाई समय ऐड़ी आया करे, बडेरा आदमी कई कहता नी जाणे, म्हारा हाथी मानता को दिया। पण हमें मानी, हम 7-8 महीना होया है, घरे बैठ्या नी जण हमें मानी के समय आया करे है। इतना दिन समय हुणियोड़ी, समय समय की बात है, समय समय सब ठीक। समय राजा रंक बना दे, समय मंगा दे भीख। समय आगी जण स्टेशन माथे के भाई जी 20 रुपया दो, मोटोड़ा भुजिया लावा। भाई जी गोदी करनी उड़ा हुआ। जय हो भाई जी। तो इन वास्ते समय ने नमस्कार है, समय को कोई नहीं टाल सकता है। हाँ, तो इर वास्ते भगवती ने अपरी मातेश्वरी कृपा हूँ, अपर हिंदू संप्रदाय में जितना भी देवी देवता प्रगटिया है, बारे पुन प्रताप हूँ। जांको राखे साइयां तो मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे सब जुग बैरी होय। जिके ने भगवान मारे है, बिने तारण आलो कोई नहीं है, जिके ने भगवान बचावे, बाने मारण आलो कोई नहीं है सरणा। तो इर वास्ते वो विश्वास राखणो जरूरी है। कलकंतेरी रे कालका, कलकंतेरी कालका र मेड़ी गोग चौहान। रुणिचे रा रामदेव तो सालासर हनुमान। तो बियां तो कालका जी री पूरी कथा है, लेकिन मैं शॉर्टकट हूँ मातेश्वरी री हाजरी लगा रियो हूँ। बाकी काली कंकाली तो पूरी कथा है, लेकिन थोड़ी देवी रे दरबार में बैठा हां, हाजरी है शॉर्टकट रे मायने। अरे काली ए कंकाली मैया ये, हे जगत भवानी माँ, हो जगत भवानी माँ, हे जगत भवानी। रो जागरण एक श्याम श्री नखत बना रे नाम जागरण लाग रियो है। सहजरासर गांव मुकनाराम जी भामा जिका रे घरे नखत बना री आज जोत और नखत बना रो जागरण लाग रियो है। और आज रो जागरण गुरु कृपा साउंड सिंधगरु और भाई ताराचंद जी सोनी सिंधगरु निवासी जिका रे ससुराल रे मायने बना रो जागरण और इतना भगत पधारिया है, बहुत ही बहुत धन्यवाद है सबला ने। जिका भी जनप्रतिनिधि, गांव रा भाई भगत सबा ने आज दीपावली री रामासामा रा दिन और लॉकडाउन रो समय 2020 रे मायने जागरण सहजरासर गांव रे मायने जितना भी भक्त पधारिया है, सबने बहुत बहुत धन्यवाद है। और आज रा मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, आसन तो बो ही रहनो है भाई। और आपरे सोनी समाज के बहुत ही सुरीले कलाकार भाई तोल जी सोनी, सीनियाला निवासी नोखा मंडी। और भाणु भगवान पंचारिया, ऑर्गन प्लेयर है भाई हरिओम राशिसर, ऑटोपैड बजा रिया है भाणु राकेश डाडरा, और ढोलक बड़ी सुरीली बजा रिया भाई शंकर भाई देसर निवासी, और झींझार करा भैरूराम जी शर्मा देशनोका, और विशेष सहयोग रे मायने समस्त भक्तगण जितना भी बना रा पधारिया है, सबने बहुत बहुत धन्यवाद है। बना रा परम पुजारी सिंधगरु धाम भाई धर्म जी सोनी पधारिया है, सबने बहुत बहुत धन्यवाद है। साउंड गुरु कृपा है, आज तो कहना ही कई बात है। जय हो, जय हो। जय हो, जय हो। नाम भगवान रो है, बाकी छोटो सो नाम है मारो। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंदरसर रेवे, सिवाईवर्ती गंगाशहर, इनका धन्यवाद हो। अरे काली रे कंकाली रे मैया, ये सगत भवानी रे मैया, सदर मतवाली रे मैया, जगदम्ब मैया ये। ओ, आए मैया, जगत भवानी रे माँ। अरे हृदय में आकर मैया रे, परदे में आकर मैया, हृदय में आकर मैया, परदे में आ जाए। ओ, आवे मैया ये हृदय में आ जाए। यो, यो, यो। सगळा ही बड़े भाव सूं जयकार लगाया। बोलो भगवत सीता दे की। बोलो काली कंकाली मात की, कालूगढ़ धाम की। जय हो, जय हो। 100 रुपया।